सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश-दुनिया के खबर। आज सिख समुदाय के दसवां गुरु, गुरु गोविंद सिंह जी के जयंती हे, जिनकर जलम पटना साहिब में होयल हल। प्रवासी मजूर सभे के ममला में सुप्रीम कोर्ट देलक दखल, केंद्र आउ राज्य सरकार के देलक 15 दिन के समय। प्रवासी मजूर के घर पहुंचावल जाय, साथे-साथे रोजगार देवे के भी बने योजना। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 2,35,769 तक पहुंच गेलक। अबले कोरोना से 6,642 अदमी के जहां मौत होलक हे, उहईं 1,12,967 अदमी ठीक भी होलन हे। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 4,598 तक पहुंच गेलक हे। अबले बिहार में कोरोना से जहां 29 अदमी के मौत होलक हे, उहईं 2,233 अदमी कोरोना से ठीक भी होलन हे। कोरोना के डर आउ अंधविश्वास के चलते केतने जगह पर हो रहल हे कोरोना माई के पूजा। एकरा में महिला सभे आगे हथ। भाजपा के बिहार प्रभारी भूपेंद्र यादव कहलन, नीतीश कुमार के नेतृत्व में लड़ल जाए विधानसभा चुनाव। भाजपा शुरू करे तैयारी। ई बच्छर कोरोना के चलते 21 जून के विश्व योग दिवस पर कोई बड़गर कार्यक्रम न करल जाए। एडीजी विधि व्यवस्था के लिखल सभे जिलाधिकारी आउ एसपी के चिट्ठी पर जे प्रवासी मजूर से अपराध बढ़े के चिंता प्रकट करे ले लिखल गेल हल, उ चिट्ठी निरस्त कर देवल गेल। ओने विपक्षी नेता तेजस्वी यादव चिट्ठी के फाड़ के विरोध जतौलन। उत्तर प्रदेश में एगो महिला एक ही साथे 25 स्कूल में पढ़ा रहल हे। उ 13 महीना में कमाए 1 करोड़ रुपया, ऐसा शक्का है, जांच जारी है। कोरोना संकट के चलते आत्मनिर्भर भारत और प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना छोड़ के मार्च 2021 तक कोई नया स्कीम वित्त मंत्रालय शुरू न कर। गुजरात में राज्यसभा चुनाव से ठीक पहले तीन गो आउ कांग्रेसी विधायक अपन इस्तीफा दे देलन। मुजफ्फरपुर में लीची एकदम से तैयार हे, बाकी न भेटा रहलन हे एकर खरीदार। कंटेनर से टकरायल स्कॉर्पियो में 9 गो प्रवासी मजूर के दर्दनाक मौत हो गया। कोरोना के चलते उड़ीसा के पुरी में भक्त के बिना करावल गए भगवान जगन्नाथ के पूर्णिमा स्नान। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 67,62,043 तक पहुंच गया है। अबले कोरोना से 3,94,989 आदमी के जहां मौत होलक है, वहां 32,96,681 आदमी कोरोना से ठीक भी हो जाने। भारत चीन के बीच लद्दाख सीमा पर चल रहा विवाद के बीच वार्ता जारी है। आज श्वेत जॉर्ज फ्लॉयड के इंसाफ ले व्हाइट हाउस के सामने प्रदर्शन जारी है। एकर अलावे दुनिया के और देश में प्रदर्शन हो रहा है। कनाडा के प्रधानमंत्री घुटना के बल बैठ के प्रदर्शनकारी सभा के समर्थन कैलका है। एगो रिपोर्ट के मुताबिक गया शहर के 40% और गांव के 60% लोग मास्क न लगा रहे हैं, जो एगो खतरनाक बात है। बांके बाजार जंगल में स्थित लुटुआ में माओवादी और सुरक्षा बल के बीच मुठभेड़ हुए। मौका से नक्सली दस्तावेज बरामद किए गए। और अब कुछ खेल के समाचार। भारत करत महिला फुटबॉल एशिया कप 2022 के मेजबानी। टोक्यो ओलंपिक में हो सका है बड़गर बदलाव। इंग्लैंड आउ वेल्स क्रिकेट बोर्ड के निदेशक स्टीव एलावर्दी कहलन कि खेलाड़ी डेराथन न, कोरोना पर काबू के पुख्ता इंतजाम है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग कहलक है कि आज बिहार में पानी बरस सका है, आंधी चल सका है, आसमान में बदली छैले है। देश में जहां तहां प्री मानसून के बारिश हो रहा है, तब उन्हें केरल तट के आसपास मानसून के बारिश भी शुरू हो गया है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है कि कोरोना के जबले कोनो दवाई न निकला है, सोशल डिस्टेंसिंग के अनुपालन करते, मुंह पर मास्क लगाते, घर अला पर हाथ साबुन से धोते। कोरोना के दवाई जानकारी है। और चले चले अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।